फिर तार यूट्यूब बंद कर ना बेन। वंद से भजन शिकावचा वंद। ई बागरोच नी आता। हा, वंद से भजन शिकावचा वंद, कुकाई बोलणं लागत को। ए, छाया। वाह। चल। चल। हा। पेत, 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 पेत। पेत आणि पीरू? हा। काय केरो तू? वाह। भजन नासेर छेनी अतरा दूर। आहा। डॉक्टर काई भजन कथा छोडगोच। वाह। हा? वद्दी वाती एरी छेनी। वद्दी म छाया मावनी तो दम खारे कोनी। Hello, hello. मनक्या थांबरे कोनी। हा। डॉक्टर साहेब केलागो, दोघे बहिणी सवत्या झाल्या, गर्भावाच्या निघाल्या. दोघे बहिणी तिसरी लेक, तिघी मिळूनी व्रता रेक, तिच्या पोटी कन्या झाली, ते देशावर गेली, इडा पिंगळा आणि सुषुम्ना. वात कत चली गी? वात कत चली गी? वात चली गी त्रिकुटे. वात चली गी? वा। त्रिकुटे। हा। भजन त्रिकुटेर आंगले जायर रे वात। त्रिकुटेर? हा। आंगले जायर रे। वा। ये होटो का सरकरोचा? आंग चालनी बचा? आहा। होटो का आयरो? आंग आईनी नी म्हणून। आंग भजन रे। हा। एक स्वर्ग दाई डोंगर गेला वलांडून, एक उर्स दोन पक्षी पाहिले त्यान. मुंडी मत हाला, तीन ठपकारी. हा। हा, तू कीस म भिकिया छु। भिकिया छु। तू कीस महाराज गुरु छ। तार गुरुन तो पर सुरू। वा। तम काई केरोच भात? तिसर विषय। पेले विषय पेलो तमारे एवढी हीच कार्यक्रम रोज काई को मुकाबला। वा। बराबर छे नी? हा। तमारे एवढी पेलो मुकाबला जी। सांभळी देता। लिंबाळा माई अन खिचना के ते। खिचे ते महाराज, तमारा हात केर तेरी वीरे को। तार डोकरा रे काई? तार डोकरा रे ना, तार डोकरा ना हाई, आत्मान शांती मळी की? ये रे ती? मळी? इन लीला बाई रे ना। ये रे झिंगला फाडे ते काई? कमी येतो। हा, येतो पण कमी येतो। कारण संत केलागे। हाय, वा। बेडे बेडे छोरी जारी ती। जरा कोण रा? ओर नाम रे सतरावी। आहा! आहा! ए भिया! वो जिमले ना भरारी पाणी। बोल, बोल, बोला। ए! आहा! सोना जमेनी। ए छोरी नाम रे सतरावी। ए छोरा। सेना भरारी रावी पाणी। वर सतरावी जीवन कला के दिने। जना तमार जीभे थेंब थेंब पाणी पडच। वन के दिने आपण कागला पडजी। काई केलागे? होंडा गमेनी। वर नाम सतरावी। वा। वर नाम? सतरावी। सतरावी जीवन कला। वा। सतरावी? जीवन कला। बाबू कत धासुरो छ, मन डर लागरो छ। वा। अरे दुसरं काही छेनी। ये लोक कुठे भारी कचरे एवढी म्हणून डर लागरो छ। हावनी। हा बडा। भजनही खासच बोलरो तू। काई? ओर तांडरी बघत का 700 रुपया किलो। पण छ काई कन? या भजन रे घ्यायचं काय? आपण छ काई कन? काई? छ काई कना? वर तांडरी? हा, किलो ती वके वाळ। मार मन सदरे दिरे कोनी तो वर तांडरी कना ले जावळ सुम मोल। काई धंदो छ रे बापू, कुणसो भजन भलो तारी याडी जणी भातोन। वर याडी भाई काई नाम पाडी वर। बापू 700 कोनी, मार कन 800 लेला, पण तार तूच रखाड। वा। का? हा। मार मन भारी एरी छ। हा, मराठवाडा। काई? खूप कमा लिदोच कच पिसाऊ। खूप कमाय कोनी। जिंतूर तालुका। हा। खूप कमा लिदो। खूप कमा लिदो। हा, पिसान घाटो छे। पिसान घाटो छे। हा, कमा लिदो। काई? कमा लिदो पिसा। कमा लिदो। पण तांडरी कमा दिनो। पिसा ढेर कमाय, पण तांडरी कमा दिनो। कुकाई? कुकाई? छेनी मार भेन ओर कन। छेनी नी रे, केम काई करो तू पचक्या? ले आय हम घर। कना? हा, फसाना को साळो ओर बाप। म्हणजे कुकाई? हा। कुकाई? नोकरीन छ करन के लागे वन। काई के लागे? नोकरीन छ कला, पिळो जरद छ के लागो। पिळो जरद छ के लागे। हा, साळो वेतडू आय जना पछ हमेन कळो। हा। काई? वेतडू आय जना कळो। वेतडू आय जना कळो। हा। काई? या अतरा काळो छ के लागो। हा। मार दादा केला म देखेन गो जना पिळो जरद वेतो के लागो ना, आब का काळो वेगो। महाराज। हा। तार वातन केरो छु। बोकडीन बडम बिकच। अरे काई भजन्याचं काई रे? कोकडी कचा, अन जे काई भला माय गोडंबी रच कचा, वो दोई जणी कचा। अबे माळणू कोनी, असे गोडाती माळणू कोनी काई कचा। काई बापू भला मा कोकडी रो रो। हमारा जको घिसरड आवगो। हमारा काका। येर सरीको। हा, घिसरड आवगो। हा। आव घिसरडान जको सात आठ जण हुंगळी छेनी। हा। अन मन वकरेन जायरो परभाती रामपुरे माई। हा, तू झाले गो ओर कन पास। काई? पास झाले गो। मग पास झाले गो। हा। आ गोंदर वात मन कसेन कळे? हा। वर तांडरीन काई केन काई नको। हा। उठोस न गेला। वा। वा, उठोस न। उठोस न के बाई उठ गे। हा। आम्हाला यंत्रवात मस्तच। वा, वा। उठोस न। हा, तू पास झाला दिरो। पास झाला दिरो। वा। पण ऊ काई डेरिंग मारो। हा, घिसरडार केळीच रे। म जत्त कियो होत मारे रुकेला। हा, चोट हुकी। तो पर पडी। वा। बाई पको मातेम ले मेली। पजू करा। हा। हा, हानू करा। मारूस ना। आता मारूस ना। मारूस ना। हा, आता मारूस ना। मारूस ना। वा, तीन वेळा मारी। अबे ना हंगोळी छे, त्याच्यावर येर मातेम पडी गी जू। येर खजाय मातो। वा। मारूस ना, मारूस ना किदो ना हानू किदो। वा। बाईन वाटो की मारूस ना केरोच गेला। असो पमकाई फारूस ना। आदो मातो तोडूस ना गेला। वा। वा भिक्या। तार आज। वर मुंडो देखो, मुंडो, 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 मुंडो देखो, मुंडो। हिरो छ कच बापू। महाराज, अमिताभ बच्चन छ कच। अमिताभ बच्चन छ कच वो। कोण? वो। जाय, हा। ए, गचे बेस। जाय, बोलत, बोलत। बोलत, बोलत। वर बोलत। वर बोलत, वरी सळसळ करोस पुटो। वर डोकरीच काय? तारा डोकरीच काय? आज तायडीन आत्मान शांती मिळगी। एक नंबर मिळगी शांती। पत्नीच काय? हा, मळगी, नाना हो। नानी मळगी। मळगी। वा, वा। आणि तोनही कळगी। आणि तोनही कळगी। कारण संत कच बिरू। वा। वते ती जमाच काय? हा। ए बिरू। हा, वा। हा? का? गुरु ज्ञानी रे। ए भिकिया! ए, फावडो बळद। फावडिया। वा। चमका नी। हा। चमका वाळा चमका। वा। पेले जगेम जर कळेगी है। हा, तो गणेश महाराज। काई भेनोय? हा। येरन मारन लगाय ते तमारा तो काई। वा, वा। माजरो तो काई। माझो मत। हा, हा। महाराज माजणू कोनी। हा, बाद मसालो भरदच। कोण? माझ्यावाल्यान गण्या। गण्या मसालो भरदच। कोनी भरूनी? हा, हा। रावण माझो। वा, वा। रावण माझो। हा। राम अवतार लिदो। शाबास। कंस माझो। हा। कृष्ण अवतार लिदो। वा, वा। भस्म्या माझो। हा। विष्णु इदो। वा, वा। मोहिनी। हा, भिक्या माझो। गण्या अवतार लिदो। वा। मस्त रे। हावनी। ओम भलाईचा। हा, हा। गुरु ज्ञानी रा बाणी। नीर समुद्र माय बडीचा धुळी। काही अजबिया, काही जगणी। बंटू का फोर, my name is Ganesh, my name is Ganesh. हे नीर समुद्र माय बडीचा धुळी। बोला। काही अजमा, काही जगणी। मारो हरिरा। गत खराब आवगी महाराज, गत खराब आवगी। का हा? आज गदान काका केर काम पडगो। वा, वा। गदान काका केर काम पडगो। हा। का पडगो? हा? विचार कर बीरो। हा, हा। आबाल देखो मा। कतरा कतरा लढाई चालू। वा, वा। कतरा कतरा? लढाई चालू। लढाई चालू। हा, हा। पण ओमा एक कतरा हुशार। हा। काई कर? हा। दीपक हानु आंग पग कर। हा। आणि दुसऱ्या आंग भिडा दन होटो सरगा। वा। आबाल तू देखो नी होत। हा बरे। वा। बारच देखो। उ कतरा भाऊ को करा। आणि उ कतरा परती तुटी पडो। ई कतरा होटो धा जाऊन दुसऱ्या माई भिडा दे। मग गेला गो। हा। कोण काय उकाय करे रे? मस्त छो। जाय दे बापू। जाय दे। हा, कारण चालू विषय, हा, सो भगवती कमलाबाई बळीराम रेवाळो चिखलागड राठोड साहेब ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण काही मत को तो। पण कोई मत बोला, उ काही करेनी। अरे उ काही करेनी। हा, आपण बोलायची, उ काहीच करेनी। ना एक काम करो, लढाई लढाई वाळा येतो, लढाई येतो, लढाई येतो, फक्त ओंदून छडा मत। हा, हा, खोटो कोनी केरो? हा, हा, जो, हा, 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 तू वसो, नु वसो। हा, बस फिरो। हा, हा। दोई सारखे जे, जो बापू, जो। हा। करण संत के लागे। वाह। का? करण 40 हमारो, मारो बने भास्कर राठोड, रेवाळो पोखरणी तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद देना। सरपंच साहेब आये तो तू। हमारो वसंतराव जाधव सरपंच साहेब, रेवाळो चिखलागड तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करण चालू विषय काही? युवराज धर्मा राठोड, ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। ए, चिल्लर आहे, धंदो छी मार कन उ चिल्लर आहे। हा। उ चिल्लर तोन तेरो डबल, उ चिल्लर तोन तेरो डबल, उ कसे नागो फालतू? एक दाब। मळ जावच, मळ जावच, आर बळा बत्तोन, मळ जावच पिसा। कोनी, कोनी। चावच काय? हा, दे दे, दे दे। हा, हा, केरो छु मा। सारदान साहेब, उठन बेसेरो, उठन बेसेरो, कसे नागो फालतू? हा, ती केरो छु। काय केरो छु? फिरो? हा। गुरु ज्ञानी रा। पाणी माई बदारी धुळी रा। हरी रे। पाणी माई बदारी धुळी रा। बेस हेड। तू बेस तो। तू हेड बेस। फिरो? हा। जाय तो बा। भास्कर भेनोय। मार भेनोय रे, मार भेनेर अन तार जर लढाई वेगी। हा। तो समजदारी छ। वा। असे डॉक्टर सरी, बुढे मनक्या सरी आणतो मना ना किये। वा। हवे, ए याडी, ए याडी, काकी, तमे भिकारी जराशी छो काई कोई? हा। आये, म काई कोनी केरो तमेन याडी हो। तम राजा रावणेन मरा नाकी। हा। कौरववाळेन मरा नाकी। पाची पांडवेन मरा नाकी। आज काई मन मरार जो ताकद छ काई तमार पजे? हा। काई? हाव नी। काई? वो तोनच मरायन कररी छ नी। केना? तोनच कररी छ मरायन। कोनी करी रे। हा। वो भिक्यान मरायन कररी छ। कोण भिक्यान कोनी करी? का केरो छु? धन्यवाद रे दा। हा। मला आज टुटे नी। हा। भिक्या काई दुसरो छेनी। भिक्या काई दुसरो छेनी। का? हमन काई जा कुट मिलायचा पण हम केनी के कोनी। चटकी काढू। मेन वात तोर केला को कोण छु तमेन। डबल पिरियड मोर मेन परफेक्ट वात के जाई तम, परफेक्ट भिक्या कसो छ। वाह। भिक्या कसो छ। कसो छ। भिक्या डबल बोले मन गया करन संत गया। बापू तारे तोड़े माय। पण हाजर तर माराडीर धणी के तू चुपण मस्त र। हा। काई येन ये जो। हा। हा। नानी चली गी तू ये जो। तू नानी चली गी, तू आज मार सोबत चली डिग्री आपण मस्त र। हा, पण शांत भजन चांगले बापू। भजन। झाडी डोंगर पार रे। उजो दे मारो जाय। बोल, बोल, बोल। झाडी डोंगर पार रे। उजो दे मारो जाय। बोल, बोल, बोला। करन चालू छे मारो काका प्रकाश महाराज। हा, भुलो कोनी पचाई द रेवाळ पोखरनी। मारो सगो काका छ, खोटो कोनी, वी पवार छ, मै पवार छु। हा। और समुती काई प्रॉब्लेम वेरो छ काई? काई, हा, काई प्रॉब्लेम जर वेरो काई हो? काई छेनी? हा। और समुती 101 रुपया सब रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पिरो। हा। काई नी, काई नी। पिसा कतराई कमाया। वा, वा। पिसा? हा। कतराई कमाया। वा, वा। पण धन्यवाद रे दो। हम तमार टांडेम डबल कोनी आवा। आहा। म्हणजे का कोनी आवा? का कोनी आवा? हा। आणू लागडे, डबल का कोनी आवा? का? कनी तू? का कोनी आवा? हा? बराबर छे, हा। आम्हा जाता जाता जर चलो गो, डबल आऊ छु काई? आहा। पण सांभळलो, देखलो गणेश महाराज। वा रे वा, देखलो नी। देखलो। हा, परवातीर केरो जन भिक्या खुटा खुटा करन ताणी। धापन देखलो नी गणेश महाराज। देखलो। हा, आते ती जाय बराबर। भिक्या राखा ते ती समाधी लेवाळो छ नी। खासच समाधी। खासच गुरु मळो तो पण आज। केना? हा। भारी जमो। हा। फिरो। वा। समाधी लुनी रे म। वा, वा। म का हा? आहा। म लोकुती चमकरो छु। वा, वा। लोक विद्वान छ। काई चमकेर छेनी महाराज। लोक विद्वान छ। आर काई चमकेर छेनी। का हा? आहा। का हा? चमकेरच छेनी करन केरो छु। का हा? आता खाया ना तो वत खाया। आता खायचं तो वत जान खाऊ गया। हा, वो बमकावच कचनी। कोण? वो बमकावच कचनी। फक्त केरो बमकायू करन ताणी। वा। म याडी सोगन मेल दुचु भेना। हा। हमेन काई वाटेनी वसो। काई? वा। फिरो? हा। मनाव जमन क्या? केन मनाव छो तम? हा। मार सिरके छोरा। हाव नी। केर सिरके? तार सिरके। दोई जणार लढाई हमार। मनारो। हा। मार बाप के दिनो दी चार दिन। गणेश। वा। मस्त रे। वा, वा। मानू को? हा। आ मार बापचं 70 वर्ष। वा। मार याडीचं 65 वर्ष। वा। आ बोंदूर दोई जणा लढाई वेगी, मग काई मिटवू? हाव नी। मोठा आपत छेनी महाराज। आपत छ छेनी? छ, छ, छ। मग काई गोंदून तम मस्त रो। वा। केन जमच? आहा। जमेनी। हा। मार बाप उठो। मार याडी कसोच बोलेनी होती। आहा। बोलेनी। हा। मार बाप नायकेन कारभारीन बोल लिदो, घरेम बडबड किदो, अबे घरेम रेपेक्षा कती निकळ जाणू केला। वा। हा, कत जाणो भा? कत जाणो? हा, निकळो पंढरपुरे सामू। निकळो। हा। आ घाल लिदो बॅग। वा। आणि निकळो। वा। नेमका दरवाजेर वार पग मेलो क न मेलो। हा। तार याडी गीत वटाई। मार याडी गीत वटाई। परदेसी, परदेसी, तू जाना नहीं मुझे छोड़ के, मन छोड़न। परदेसी मेरे यारा, वापस आजा। चा बणा नाकी चू दसे चाया तू पी जा। तार बाप के लागो, एमाई जर सांभळ लिदे तो ठीक छ के लागो। काई खरो? हा, हा। मार बाप मानेन तयार छेनी। हा, आंग पग मेलो। मार याडी डबल गीत वटाई। हा, हा। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। फर्रो तो केला। काई? हा। फर्रो तो केला, ई काई हनुवादी केला? हा, हा। मार बाप मार याडीर कसोच कोनी मानो। हा, हा। के दिनी हनून होटो सिरको। वा, वा। अन मार बाप परती चलो आवा। हा। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया, आ गया। ओहो। हनवा ते जावच भेना। वा, वा। मस्त रे। वा। मस्तेम भलाई छ। हा, ओर पॉइंट केरो छेनी महाराज। काई? ओर पॉइंट। काई point? Or point काई काई छ बापू? काई छ? हा, याडी बोली कच गीत। काई बोली? हा, पिळो काई केरो तू बापू? हरियाळी। काई? काई काई कोको? वो गणपतीन हरियाळी चढावचा, हरियाळी का? वरकंदी कतरा औषध तयार वच ई देखो आगाडी। नव विद्या तयार वच, नव विद्या वरकंदी। वा, वा। जे टाइमेन कार्तिकन गणपती फरन आरे ते। वा। कार्तिक पुरो पुरती फरन आवगो। वा। पण गणपती हुशार, याडी बापेनच येडा मारो। हा। याडी बापेनच मारो। वा। वरकंती मळीच। हा। मस्त रा तिकना। वा। कतेरी कत मत बोल। हा, पण पॉइंट छेनी महाराज पेलो आपण। हा, हरियाळी कच, सस्याई खावच कच। वा। हा, सस्या खावच न गावडी ढोर खाई। खावच नी, सेज खावच। खावच खाई नी। हा। मग काई क्या को छू? हाव नी। सासुरी तो? सासू लागू छू। ससरारी? याडी। पतीरी तो? दादी लागू छू। या सो कुणसो नातो? कत गोतो तू? गोतो कती? हा। ए। वा। ई भिक्या, ई भिक्या जर के दिनो। भिक्या काई के दिनो ई प्रश्न। हा। तू याडी बापेर सोगन खारोच। गुरु कर लीजी। काय? गुरु। वोसेन गुरु करतो तर फाशी खायन पुरच। म्हणजे का? अरे वोसेन गुरु करन जावा कत हा। म्हणजे? अरे मरेर पाळी जोर सरी गेला लागे पण। म्हणजे? पण म वोन केरो छू, ई जर प्रश्न छोड दिनो। हा। आता जत्री काई फी छ, तेरेवाळा कोण छ? तेरेवाळा कोण छ मामा? फी कोण देरायचं आता? कोई ठरा। हा, वो जे हमार फी छ, वो गणे वो भिक्कू महाराजन दे दो। हमार प्रश्नेर उत्तर जर केंदो। डबा। न जर प्रश्नेर उत्तर छोडो, येन म गाडी मांदन मारू छू। वो काई केरो छ? म भजन बोलू छू, प्रश्नेर उत्तर दो। ई तार हांडी, घडिया, ये प्रश्नेर उत्तर छेनी। कोई केती कमी छेनी, कती मनक्या कमी। रच। कतराई शिक्षण शिकिये, पण तसेक तरी कमी रच रे, करताई संत कच, भजने ध्यान रेत। दी जणी रा, हानू छेनी मार भजन। हा, हा। भजन पलटी मार। बर। दी जणी राय, हा। दी जणी एका छोरा जणी राय। बापू। हा। काई? वा। धन्यवाद रे। हा। दी जणी रा, दी जणी एका छोरा। दी जणी रे। दी जणी रा। वा, वा। दी जणी एका छोरा जणी राय। हा। वीरो। वा। दी जणी। वा। दी जणी। जणी। हा, पण एकच छोरा जणी। एकच छोरा जणी। हा। हा। वा। छोरा सारू कीधी रे वनवास। आहा। उभो हरी रो रामदास। आहा। भारी गणी रा। दी जणी रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।